कड़ै मर गए सारे, हैं? के है यो? कदे तो बिना पिए आ जे कर घर में। देख, घर में बड़ता नहीं ना, मेरा माथा खराब करे मत नहीं। मैं ही माथा खराब करूं? तन्नै देख के म्हारा माथा खराब हो जे। कितना दिन न्यू चालेगा? कोनी सुधरै के तू? आ ना, रोटी घाल। है तू रोटी खाण का लक्षणां में? क्यों? शकल देखी आपकी? अरे, तू फिर पी आया? माँ राम राम। हाँ, माँ राम राम, माँ राम राम तै काम कोनी चालै, काम लाग जा बेटा, काम कर ले। I am B.Tech engineer. पढ़ाया था, कोर्स कराया था, फिर वो काम तो कोनी करदा तू। हाँ? मन्नै दारू पीण कोनी सिखाया था बेटा। वो दारू पे रिसर्च चल रही है मेरी। हाँ? कि आदमी दिन में कितनी अरे, माँ कानी नी देखदा, बाप तेरे सिर पर सै कोनी, कम तै कम इस बिगानी जाई कानी देख ले, छोड़ दे यो मूत पीणा। बेगानी? अपणे घर में राजी खुशी रही, बेगानी कड़ै तै है, हैं स्याणी? जिस दिन इस घर में आई थी नी, जदे स्याणी थी मैं, इब तो बावली बना दी तन्नै। कर ले किमे शर्म। ऊंची आवाज में बात ना करिए अपने लोग तै। देख। नहीं रैपटा गेल और अच्छी भी पाओगी। अरे, उस बडणे तै सीख ले किमे, वाए पढ़ाई वो कर रहा है, वाए तो कर रहा है। माँ, इसकै कोई शर्म कोनी, तू इसनै कुछ कहंदी कोनी नी, सिर पर चढ़ाण लाग रही है। हाँ, कहंदे कौन कोनी, सारे कहां। भीतर रोक दे नी इसनै, जरूरी है बाहर काढणा? अरे। रे, मेरे धोरै मारण की जरूरत कोनी, मुंह पर मारूंगी राज। इसकै न्यू तो शर्म है कोनी, ऐड जवान घर में भाण है, उसनै भी ब्याहणी आगै। फिर टेम सिर सारे काम होंगे, बढ़िया होंगे। अच्छा, टेम तो इब तेरा नौकरी लागण का था, काम करण का है, तू करता तो कोनी। करूंगा ना। टेम का भी बेरा इसनै। इब गर्मी चल रही है। हाँ। फैक्ट्री बंद हो रही है। इसका तो सर्दी आओगी नी, जद यो काम लागेगा। राज। इतना न्यू पेट भर जाएगा तेरा। तेरे नशे पते बहुत हो लिए बेटा, इब आ री आखिरी। घर के दो टुकड़े होणे में तू जिम्मेवार होगा, लेकिन वो मन्नै कसम दे के डाट राखे हैं, फिर तू मानना कोनी कुत्ते। माँ, कितना ही कहे जा, इसनै एक भी ना सुणे। इस कान में बोलण लाग रही है तू, परनै कर काढण लाग रही है। एक बात सुण, घणे कान बनाने काम तो करे मत नी। और जिस राही तू चल रही है ना, मन्नै सारा बेरा है। अच्छा। सुसरी नै सीधी कर दूंगा एक कूणी गेल। मैं कौन सी राही चल रही हूँ? हैं? राही या कोनी चल रही, गलत राही तू चल रहा बेटा। तन्नै न्यू सोचना चाहिए, तेरी जवान बेबे घर में कुंवारी बैठी है, वा ब्याहनी भी सै। तो जिस तरह हम ब्याहे गए, उस तरह वा ब्याही जाएगी। कौन रिश्ता करेगा इस घर में? न्यू बेरा पटेगा इस घर में तो भाई दारू पीवै है। बेवड़ा है। अच्छा, दारू पीने वाला का ब्याह ना हो? तू कौन करेगा? मैं करवाऊंगा। वो तड़कै वो बटेऊ घर नै आवेगा, के देखेगा? ये तमाशे देखेगा? बराबर बैठ के पीवां। आहो, पीवेगा तो। तेरा मैं धरण आली हो रही हूँ। चल आगे नै। रोटी। शायद तू इसे तेरे यार खाई नहीं उड़ै रोटी ठेका में तन्नै। होटल में थोड़ी गया था। होटल में भी चले जा, घणे रुपये होगे तेरे कने, मर ले भीतर नै। माँ गेल क्यों बात करा जो इसकी मैं साली लागूं। कमीन कै जमा शर्म कोनी रही। एक बात तो सै बेटा, जितना तावळा तू कामयाब होया है, मेरी ख्याल में को गाम गुआंड में घाटे बाळक सै। अरे खुद तो कामयाब होया होया, 10 बाळकां नै और काम दे रहा है। अच्छा, न्यू कहा करें, माँ बाप है ना, अपणा बेटा बेटी के खातर कितनी मेहनत करें हैं, और वो तन्नै देख्या भी है। मेरा बाबू है ना, बेचारा चल्या गया, म्हारी कामयाबी नहीं देख पाया। जे वो भी आज जिंदा होंदा ना, तो बहुत खुश होंदा। बेटा, बात तो तेरी ठीक सै यार। फिर एक बात बताऊं, मर जरूर गया, आत्मा तो उसकी उरै सै, वो भी देख के राजी हो गया होगा अक देख, मेरा छोरा गिणे दिनां में कामयाब हो गया। हाँ, ये छोटणा है, इसकी तरफ तो म्हारा भी जी बळै है, अक यो कामयाब कोनी होंदा, इसके के ध्यान मारी सै। छोटे भाई नै भी पक्का दिन रात समझाऊं मैं तो। अर देख, कोर्स कर रहा है, जै अच्छा तरीका तै जाओ ना अगले धोरै, तो 90,000 रुपया खसम है महीना आला दिन, अर कुछ करणा नहीं। लेकिन बुद्धि भ्रष्ट हो रही है, खामखाई है ना, नशा आळ्यां की संगत में पड़ गया। बेटा, या अपनी अपनी सबकी सोच हो है। एक बात बता मन्नै, कुम्हार घड़ा बणावै है, एक ए माटी बणांदा होगा। एक घड़ा में तो घी का बारा बण ज्या, अर एक राख उंडै धरया जा। सबके कर्म तो अलग अलग सैं, इसका कर्म में या ए लिख राखी सै। या तो सही काका, फिर न्यू कहा करें, माँ बाप तो कोई कमी कोनी छोड़दा। अरे माँ बाप तो कमी कोनी छोड़दा, फिर बालक नै भी तो सोचणा चाहिए। अरे खुद का दिमाग तो नहीं तो भाई नै देख के उसकी रीस कर ले, इसका तो वा भी मन में कोनी आंदी। अक तेरा भाई कामयाब हो रहा, तू के करण लाग रहा है, हैं? एक बात तो सवेरे नहा धो के लिकड़ै, यो सवेरे ठेका कानी लिकड़ै, अच्छी बात सै? लोग गाळ दे हैं, मुंह पर तो कोनी कहवै, आगे पाछे तो कहेंगे। सारे कहण लागे। हाँ तो फिर? अर मन्नै न्यू भी कह लिया, मखा तू एक काम कर ले। मेरे आळा काम नै संभाळ ले तू, मैं दूसरी साइड पे संभाळ ल्यूंगा। हाँ, तेरे तो काम खूब सै। अरे 10 बालकां नै बाहर क्यां नै काम दे, अपणा घर का कामयाब हो जाए। कोनी करदा, बुद्धि में कोनी आंदी बात है। कोनी आवै बुद्धि में, बुद्धि। अर वा बूढ़ी है ना, इतनी बढ़िया रही है, इतनी बढ़िया, सारा काम जाणै है, हैं? रोटी खांदी न्यू कह देनी, खा फलाणा काम करणा, रोटी पाछै खावैगी, पहलां वो काम करेगी। एक बात बताऊं बेटा, न्यू कहा करै बहू छोरा का गैल हो सै, अर या जो सूधी बहू आ रही है, जिसकी का कोर आंदी, तो ठा के टंडा टीरा कदे ही सोई रहे। ओ काका, चलो ठीक सै काका फिर, हैं? ठीक सै भाई, आ जा, नहीं तो चाय पाणी पियाऊंगा। ना बस काका, ये तो राजा। काम है, मन्नै जाणा है भाई। चलो ठीक सै भाई, मन्नै बेरा तन्नै के टेम सै भाई, कमाऊ इतना है। जा रहा गर्मियां में। अरे क्यों लिपण लाग रही है? कड़ियां भूरी होंदी ने तो इसी ए रहगी जिसी सै। नहाई थी। अरे पर नहाई तो थी, के दिक्कत होगी? तो रूखी रूखी त्वचा हो जा, लगा लेवै यो, लगाणे खातर बणा राखी होगी कंपनी आळ्यां नै। मेरे तो आधे का टाकणे के सीमेंट लगी रे। ये रे, तू चाहे किमे ला ले, फिर भी ये सीमेंट कदे ना उतरै। जमगी तरह या। कर दिया के खाली? खाली क्यों है? तड़के तड़के माथा खराब करण लाग रहा है, घर के थोड़े हैं माथा खराब करण नै। अरे मन्नै के कर दिया? मैं तो वो देख के आया हूँ, सरपंच न्यू कहै है, जोहड़ की सारी चार दीवारी है ना, या मसाला तै काढणी है सरिया भर के। काम काम देखिए तू, ये ढूंढ नै मत देखिए, हैं? इसमें के जुलूस लिकड़ण लाग रहा है? मैं तो किते जुलूस काढदा ना, हाथ जोड़ के नै अर राम राम करके नै अपणा टाइम पास करूँ हूँ। न्यू कहूँ हूँ, गाम की गाम में बढ़िया काम हाथ लाग जाएगा, दो रुपये सुथरे बचेंगे इसमें। तेरी बात ना कर रही मैं, जुलूस काढणा तेरा भाई भतेरा, अर तू टाइम पास कर रहा होगा। मेरे पे टाइम पास कोनी होवै कि मेरा घाट काढ दे, ना तो मैं चली जाऊंगी ढूंढ छोड़ के। अरे तू कित जागी? क्यों, ठिकाणा कोनी मन्नै? इस ढूंढ में आण तै पहले भी तो किते रहती होंगी। ठिकाणा भी सै, सबका है, लेकिन मैं न्यू कहूँ, कोई बात कोनी है, घूंट सूंट ले ली होगी। थोड़ी कोनी ली, साबत गाल में आवै यो गट्टे भिड़ांता, हैं? लोगां की गेल्यां लड़ता झगड़ता, पीसे कड़ै तै आवैं इसके धोरै? तू देवै ना इन्हें रुपये। मैं क्यों देऊं था? और कौन देगा रुपये? कमा के तू ल्यावै, इसका भी खर्चा तू उठा रहा है, कि बहू का भी खर्चा तू उठा रहा है, ढूंढ का भी खर्चा तू उठा रहा। मेरे तै तो न्यू कह था, डिग्री लेणी है, मेरा 10,000 दे दे। हाँ तो बस, गई डिग्री पेट में, दारू के बट्टे। ते दे, इसा डिग्री लेण आळा था, तो वो डिग्री आप लेवै र यो, वो डिग्री का किते काम आवै र। डिग्री लेण ती दे दिए ना रुपये, तू ले आके वे जाके ने। मेरा के काम? अगले खुद खसम नै देंगे, कोए दूसरे नै दे देंगे, नहीं तो वो कोई जा चले मेरे जाएगा। पे को बाट देखी जाना, अक तेरी या बेबे कद इस ढूंढ में तै उठैगी अर कद न्यारे होवांगे। माँ नै कह कवा के ने अपणे न्यारे डोबरे टेक ले। एक बात है, तू जिद माँ नै कह रखी है, अरे किमे आपणे भी सोच तू, हैं? या बेबे बारणा आगे तै उठ जाएगी ना, ब्याही थ्याई जाएगी ना, तो कोई दिक्कत कोनी है। फेर सुथरी ढाळ हो लियो, न्यारे कुण नाटै है? दिक्कत मन्नै तेरी बेबे की कोन्या, न्यारा होए पाछे के हम साथ ना देवांगे, अक ब्याह ना करांगे बढ़िया ढाळ। दिक्कत तेरे भाई की सै, इस तै न्यारा हो जा। यो रास्ता भटक गया है, अर अपणी कोशिश या रहे कि इसती उल्टा रास्ता पे लियावां। अरे इतना बड्डा कोर्स करया, बाबू के सोचेगा, ऊपर बैठा के देखेगा वो? अक देख, आप कामयाब होके ना, अर छोटना गदड़ दिन न्यारा कर दिया। मेरा फर्ज बणै है कि इसती समझाऊं, इसकी दारू दूरू छुटवा के ना, इती किते न किते काम धंधा पकड़ा के ना, फेर कोई दिक्कत कोनी स्याणी, फेर मैं फारिग सूं, अर कहण जुकर भी हूँ, भाई तू तेरी जिम्मेवारी संभाल, मैं अपनी संभालूंगा। लेकिन ईब है ना, वा परिस्थिति सै कोनी घर की। तू दारू छुटवाओगा इसकी? तू तो बढ़ावा और देण लाग रहा है। ले भाई ये 10,000 डिग्री लिया, ले ये 20,000 फलाणे काम के। तन्नै नू बेरा होंदे होड़ भी, अक ना उनकी डिग्री आवै अर ना वो काम बणै, इनकी यो दारू पीवैगा, फेर भी तू रपिये देवै उन्नै विश्वास कर करके। अर दूसरी बात सुण ले, के कमी छोड़ दी तन्नै कामयाब करण में? इंजीनियर की डिग्री ले रहा यो, इंजीनियर करी है ना। तो फिर मैं के नू कहूँ हूँ, कोनी करी है। तो फिर करे कराए पै सै, मूत पीवैगा, तो हम के हाथ अड़ा लेंगे? पढ़ा दिया, लिखा दिया, थोड़ा खर्चा ठाया इसकी यो डिग्री दिवाण पै तन्नै। मैं नू कहूँ, तू पै पै ना करे, मान जा, कोई बात कोनी, घर गृहस्थी में नू चल्या। मैं ना मानूं। अपना टुकड़ा सुथरा है ना। मैं कोना मानूं, तेरे पै बात कोनी हो ना माँ तै, मैं कर लूंगी। समझ में आगी? रोज का जुलूस मेरे पै कोन देख्या जावै। इस्से घर में मन्नै रहणा, इस्से घर में वो मूत पी के न्हावै, तड़के ही तड़के दोनों धणी बीरां का खोसड़ा बाजै। हैं? किसे दिन बीच में मैं बोल पड़ी ना, तो दोनों नै भूंडी लागूंगी, यही बता दी है। रोटी घाल दे। रोटी घाल दे। तेरा ना इतनी कह इसमें भूख भी क्यूकर लाग जा लोग नै, रह के देख्या कर घर में। अरे तू तो सारा दिन अड़ै बेड पड़ी रह, मन्नै तो धक्के खाणे पड़ैं, हांडणा पड़ै है, यो पेट मांगै फिर खाण नै। मांगै पेट। हाय पूजा, इनमें चाल्या भी जावै, मैं कह रही इन बरगी चपली ले ले। माँ, थारी तो भाई पुराणी सोच रहगी, ये चाल रही सै, भी इनका वो आ रहा सै। हाँ, रुआज कह दे। अर वो तो ठा ल्यांदी उड़ै गेड़े दुकान पर, मन्नै दो बारी कह्या, वो दुकान आळा मेरे मुंह कानी देखे गया। माँ, वे उनकी चालदी हाण 20 बार तो बाध ही लिकड़ै, के करेगी उसका? ये घरां गोबर बारी में काम आ ज्या रे। रहण दे, तन्नै सारी हाण ये बात आवै है। ये बात कोन बेटी, कम खर्चे में घर चलाणा सीख ले, तेरा ब्याह भी करणा है, ठीक है? फिर सारा खर्चा आड़ै ही काढोगी के मेरे ब्याह का? खर्चा कोनी बेटी, देख पढ़ाई, उस पर खर्चा लाया। पढ़ाई न्यू के आजकल अनपढ़ां के तो रिश्ते भी कोनी होंदे। कोई आगे आगे इसा जमाना होगा, किते गाम जाओ ना तो बस भी कोनी बतावै। रहण दे माँ, हाँ? तू भी इन्हें बरगी होगी, चाची होर बरगी। चाची होर की, अर तै है नी, उड़ै दुकान में मेरी क्यों बेइज्जती करे करे? यो फिराक दुआ दे, यो फिराक दुआ दे, तेरे पै थोड़े पड़े हैं के? माँ, वो सुथरा था अर नए जमाने का था, थमनै के बेरा फैशन के होवै सै? ए, म्हारले फैशन तै तम कड़ै करो हो, लाल कंद का दामण, धोळा कुर्ता, काळी वैल, रमझम है। उनकी तो के होड करोगी? फिर चल ठीक है, जिसा भी जमाना है उसमें जी ल्यां। माँ, तमनै तो कदे कह दो, अपणे जमाने की बात ल्या के धर देगी बीच में, म्हारे जमाने में नू था, म्हारे जमाने में नू था। ईब कोनी चाल देवे थारे आळे। तेरे भले की कहूँ बेटी, ईब का जमाना की अर उस जमाने की बात घणा फर्क आ रहा है, हैं? अर म्हारे जमाने में कहूँ बताऊँ के, तेरी नानी तो कदे नई चपली ए कोन ल्या के दिया करदी। वो मेरी बेबे होर की थी न पुराणी, उन्हें में मैं काम चला लिया करदी। वो टेम और था माँ, अर ईब तन्नै बेरा है ना कौन सा टेम आ रहा है। टेम वो है, माणस बदल गए हैं। टेम निन्नै सूरज लिकड़ै है, निन्नै छिपै है, लेकिन यो बरतण आळ्यां का वो हो गया। माँ, तू सारी हाण क्यां तै झिके जावै है? मैं किमे चीज ल्याऊं ना, जब तन्नै रोक टोक करणी होवै है। मैं ठीक कहूँ हूँ, घर ढंग तै चालैगा आगै, नी गाल दुआवेगी। कसूता काम हो गया भाई। एक तो ये फोन आळे। अरे ओ, अरे ओ। उरै नै खड़्या हूँ, नू नै कोनी। हाँ भाई, ये 24 घंटे में मैं तार लिया कर रहे सैं। के तारण बता? या पीणी छोड़ दे भाई, अपणी या लाइन कोनी, अपन तो कामयाब होणा भाई। एक तो ज्ञान ना बांटे मेरे तै, आई बात ध्यान में। अरे सुत्या था, तेरी दिक्कत के थी? अरे ज्ञान बांटने की कौन सी बात होगी, भले आदमी तू जुलूस काढण लाग रहा। बताई, वो कल रिश्ता आळे आणे थे, अर वो आज नाट गई फोन करके गदड़ नहीं, तेरी रामायण देख के नोड़ा, क्यां खातर तू उनका बरना घर पर साधु रुक्के मारै था। तो फिर के बात होगी, जित नसीब मिल रहा होगा, उत बन जाएगी बात। नसीब मिल रहा होगा, डट जो। अरे तू नू बता, किस चीज की कमी छोड़ रखी है? मुंह में तै काढ दे चीज मिलण ला रही है और उसका नाजायज फायदा ठेका पे उठाण ला रहे हो। अरे ओ, ठेके पे जाऊं हूं ना, तो अपने दम पे जाऊं हूं। अपनी जेब ना टाइट रखिए, 1 रुपया जरूरत कोनी यार ना तेरे। तू जिस हिसाब तै बोलण ला रहा ना, और उस हिसाब तै हम चलां, तो भाई, 1 घंटा कोन पकड़ै, उसतै पहला भांडे न्यारे न्यारे खिंड जाएंगे। अगली है ना, फुल दबाव दे रही है। कुकर मनाऊं रे मैं, मन्नै नू कही थी, आज के बाद में कोन पीऊंगा यो। तू परसों के बोल्या, कोन पीऊं। आज फिर तन्नै तमाशा बना दिया। के बात भाई? ये छोरी ने ब्याह लेण दे, फिर म्हारे लेखा कुआं में डांक मार जाइए तू। के कह है? कुआं में डांक मारिए तू, अर मैं तो फेर भी कहूंगा, मेरा पाड़ दे पुंजड़े। तो किमे कोन बोलेगा? क्यों? मैं नू बाट देखण ला रहा हूँ। मखा लोग नू नी कहते, अक बाप तो था कोनी, और आपसरी में स्यामी हो रहे हैं, मरण कटण पे तैयार। तो फिर मन्ने क्यों टोका तू? तू हो रहा बेशरम। ब्याह था हो रहा सूं, अपना घर बसा रहा सूं, तेरे दिक्कत के सै? कुण सा घर बसा रहा भाई, रोज पी के तू मूत राड़ा किलकी मारे। तो फिर? हैं? यो मूत पीना जरूरी है? और किमे खा पी ले, दूध पी ले, दही खा ले तू। तन्ने खा के कौन सी सेहत पाड़ दी? हैं? मैं तो जड़ लाग रहा ना काम में। उड़े जे तू भी लाग जा ना, आज भी कहूँ तने तू काम कर ले। हैं, भी नाल दिन 2-2.5 लाख रुपये, और धनवान बढ़िया काम है। अरे घर सुधर जाएगा यो। है नौकर है, मालिक बने। मालिक है हूँ मैं तो, मेरे में के कसर है? जो सारी लेबर की पेमेंट मैं बांटू, काम मैं देखूं, साइट मन्ने चेक करनी, मटेरियल कितना के लेकर आना वो मेरे अंडर में, तो और मालिक के बनेगा? मैं तेरे तो बड्डा मालिक बनूंगा। तू? तू खत्म होगा और गेल करेगा हमने। मेरी बात सुने, मेरे गैल जाड़ ना मार फालतू, जो अपना काम सै ना वो कर ले जाके, जा। लेबर तेरी भाजण हो रही, जा। म्हारी तो कड़िया भाजण हो रही यार, भाज जाएगी तो हम संग आवांगे। मैंने को खड़े होके ना, और वो हरदी बुलाना ना रहता, एक बार जाके कहो। आग लान जरूरत होगी ना, अड़ा होगो यार कने, मैं ना जाऊं। वो नु कहो है, मामा ना ना, कट्ठा उन को प्लांट लगाया कर, उसमें इंजीनियरिंग की मतलब जरूरत सै। और तन्ने पढ़ाई करी, तेरे लायक होना रे, डिगले करना छोड़ दे सी। अगला ने बता दे, 2.5 लाख रुपए तनख्वाह है, दे तो चल लूं, ना तो चल, छोड़ दे मने। करड़े काम हो गए भाई। हैं? या माँ और कितने दोबारा मेरी बात सुने, दोबारा मने नींद तो नठा दी, पहले बता दी। नहीं, पूरा घर में वो गोदम कर दूंगा, लोग तमाशे देखें, साथ में चढ़। तू पछतावेगा पाछे, और ये बात तने मेरी फेर याद आऊंगी। चल, निकल। बड़े काम हो गया भाई। कोनी पींदी के? तूड़ी बे दूं बीच पानी गेला, तन्ने तो पीना नहीं। हाँ। देखिए। के? टूट गया। टूट गया? इसका ना खुलवा लिया नहीं, भूंडा लगेगा नहीं, खाली गल। खर्चा में खर्चा है, पहले ही भड़क बतेरी रहे हैं, उसका मेहनत क्या की सोचनी, उसने कह देंदी। माँ, तने बेरा ही है नी, वो मूत पिए पड़े है, उसने कहो थी ना कहो, बात बराबर ही है, या तो आपा ने करवाना पड़ेगा। करवाना तो पड़ेगा, ये सुहाग तो उसे का है। आपा ने मतलब, समझ तो मैं जब गई थी, जब बुआरी ने छोड़ के ना और घेर के नाम की लिकड़ी तू, हैं? माँ दाल में किमे ना किमे काला सै। क्यों? उड़े माँ का आगे कहवे, तो मैं सुन लियूं है, मैं करण नहीं दूं इस काम ने। हमने ओट रखा है के? देख बेबे, ओट तो कोना रख्या, खाली गला भूंडा ही लागेगा। तो अपने खसम ने कह जाके या बात? जे वो ही क्या ही करम का होवे, तो मैं किसने ये जोड़े दो हाथ, म्हारे बस की कोन्या। समझ में आगी, कितना खर्चा ठावां हमें। देख बेबे, रेवां तो आपां सीर में आं, जे किमे नुकसान हो जाए, उसकी भरपाई तो करनी ही पड़ेगी। आमर तो हम के अलग हो गए। यो सीर में रहण का ना रण रोना ना रोवे मेरे आगे, समझ में आगी? या सारी या तो माँ की हो रही है, माँ की वजह तै इकट्ठे हम, और वो भी छोरी का ब्याह तक, जद लग वा ब्याही ना जांदी। इसका मतलब यो कोनी, अब ये बेफालतू के खर्चे भी हम ठावांगे। सीर का मतलब यो है ना, इकट्ठा खाना, एक का चूल्हे पे बनाना, एक का रसोई, उससे ती रह ले, उस तै आगे ना बढ़े। बेबे, इसमें मेरा के दोष है? मने क्यों कोसण लाग रही है तू? मैं भी न्यू चाहूँ वो सुधर जे, घर का काम करे, किमे और काम लाग जे। ठीक कहवै रीना, इसमें इसका के खोट है बेटी? या तो पहले ही परेशान है, जै इसने रोटी खांदी ने भी न्यू कह दिया ना, चंपा, यो काम है, भाज के उठेगी। क्यों? इसके धणी की दाब कोई नहीं। ना तो इसका खोट, ना इसके धणी का खोट। फिर नू बता दो, खोट किसका है? मेरा सै, तेरे बडले बेटे का सै? बेटी, खोट तो किसी का कोनी, यो कर्मा का है, हैं? तो हम कोनी भागी बणां इनके कर्मा के, ठीक सै? बतेरी होली, तेरी छोरी ना ब्याही जा, समझ में आई? मैं बुलाऊंगी मेरे बाप ने, डोबरे न्यारे करवाऊंगी रे अपने। तेरी ना न्यारी क्यों होगी तू? क्यों? कितना बोझ दबाओ रे। देख, लोग के कहोगे, सारे अड़ोसी पड़ोसी न्यू सोचेंगे। के कहेंगे लोग? लोग तो इब्बी भी कहवैं हैं, बड़ा खर्चा ठा रहा है, उसकी बहू का भी खर्चा ठा रहा, उसकी दारू का भी खर्चा ठा रहा। देख, तामे सहारा नहीं लगाओगे तो और कौन लगाएगा? बतेरा ला लिया बेबे, ठीक सै, म्हारे भी आगे बालक चिड़क होंगे, हमने अपना की ना सोचनी के। रीना, मेरी बात सुनेगी? तेरा बाप जद आया था, तेरा बाप के धोरै के हाँ हुई थी, भैया छोरी ब्याहो। तो कद ब्याही जागी या? कै रिश्ते आले तो ना कर करके जा लिए। तो फिर के आड़े बसांगे बेटी, वो दिन भी आवेगा, ब्यावांगे। मन्ने तो आड़े बसदी दिखा है, ठीक सै, इतना मैं, मेरा राम नाम सत हो लेगा। बेबे, इसी बात क्यों करे? एक दिन तो उसका भी ब्याह होना है। हाँ। कद आओगा वो दिन? जिस दिन। हैं? इतना हम कती नंगे बुच्चे हो लेंगे, तमने दे दे के ना। रीना, सीर में हाँ, तेरा एकली का तो नाश कोनी होण लाग रह्या, सारे का ही होण लाग रह्या, परेशान सारे रहवां उस तै, दारू आले तै। अरे तमने तो झेलना पड़ेगा, थारा तो बेटा सै, मैं क्या नाम की झेलूं? हैं? खसम मेरे की कमाई के ऊपर दारू पीण लाग रहा है, या मंगलसूत्र नै ले खड़ी है, अक मेरे खसम की कमाई लागेगी, उस तै या कुंडा ठीक करवाओगी। 90,000 जा रहा है सोना, हांसी खेल सै के? ले माँ, इसा सोना के काम जो कानां नै पाड़ै सारा, इसे की वजह तै लड़ाई हो रही है। अरे ना। मैं कोनी करवांदी इसनै ठीक बेबे। लागे तो गल भूंडा है मंगलसूत्र बिना। भूंडा तो बेरा ना के के लागे है, भूंडा तो दरवाजा भी लागे है, पड़वा के ना बनवा ल्यो ना महल, भूंडा तो इसका लोग भी लागे है, गाळां म्ह हांडै पड़दा हो, कुत्ते मूत मूत के जां उसके मुंह पे। भूंडा तन्नै लागा, मन्नै कोनी लागदा, मन्नै पेट पाड़ के जाम हाँ, ज्यादा तन्नै ना लागता, मन्नै ना जाम रख्या हो, ठीक सै। माणस का भूंडा कोनी, माणस के ऐब माड़े हो रे, उसके ऐब माड़े। या ना छुटांदी, ना तो लुगाई चाहो तो माणस के ना करे। बेबे, मेरे ला ना पींदा। इसी बात करण री, मैं के कहूँ कोनी उसनै। माँ बताइए, कितना धमकाऊं, फिर मानना कोनी वो, मैं नकटा हो रे। हद में रह ले, अर हद में राख ले अपने लोग नै, ना तो मिनट दो ही लाऊंगी, भांडे न्यारे टेक द्याणी, समझ में आई बात? रीना, सुणदे कोनी, रात ना पड़न देंदा नहीं, ना दिन में पड़न देंदा, रात ना कांस राखै, दिन में फेर पी आवै। क्यों फिर लिपट रही है मेरा? मैं तो पहले सुती खड़ी हूँ। इसका ऐसा सुभाव है, हैं? या भी के सोचै, जणू साली तंग खाए गेल चाल रहा है सब किमे, फिर के करां सासू बहू? सारी उसे की कमी है, उसकी वजह तै मन्नै के के सुणना पड़ै है। कोई नहीं, करवाऊंगी ले कुआंसी फुर्सत में यो, हैं? माँ रहण दे, ना कलेश करवाओ, अगर मतलब मैं संभाल के धर दूंगी। धर दिए। नकली पहन लूंगी। इस चुबारे में तो नू की नू आवाज गूंजे सै। मन्नै तेरे ती नू कही थी ना, इब मन्नै पढ़ लेण दे। फिर ना, तन्नै तो, मन्नै तो बात करणी सै। रोज करण लाग रही, और के बात करेगा इब? हाँ, मेरे ये नखरे हो गए, तू मेरे नखरे भी ना ठा सकता। रहण दे, मैं किमे कोनी कहंदी। ठीक सै जिया, मैं पाछै करूंगी फोन। हाँ भाई। किसका था फोन? या तो मेरी सहेली का फोन आ रहा था भाई। ये सहेली तो सै, बोली कितना शक्कर दोपहरा हो रहा, घाम लागा माथा का, मैं खड़्या रह्या नहीं जांदा, तू आड़ै बात कर ऊपर चढ़ के, भीतर बैठ के कर लेंदी। भाई, भीतर मेरे जी दोरा सा हुआ था, फिर मैं बाहर आ गई थोड़ी बार हांडण। ये वाचा पिकनिक हुआ है पार्क सै, क्यों पैरां नै फूकण वाली है? किमे काम? एक बार बीमार सीमार होगी ना, तो कई दिन में सूत आओगी। फिर भाई, होई तो कोनी, के बात होगी, थोड़ी बार बाहर आ गई तो। बेबे, फिर तो कोई इलाज कोनी, घर का मेडिकल बन जाएगा। मन्नै कुछ तो पहला ही समझ जा, और तेरी पढ़ाई कितने दिन की रह रही है? भाई, 6 महीने रह गए, और इब आगे 10वें महीने में क्लियर हो जाएगी। अच्छा, ये घणा टाइम हो गया तन्नै पढ़ाई करती नै। ले, मन्नै तो बेरा ही कोनी पट्या, 2.5 साल कद में के लिकड़ गए। तन्नै कोनी बेरा पट्या, हमनै तो बेरा लाग्गे सै। न्यू कहूं था तड़कै नै आ जाइए कॉलेज में। क्यों भाई? तन्नै देखणी आऊं। भाई, मेरी क्लास छूट जाएगी और ये इंपॉर्टेंट चैप्टर करवावे हैं उड़ै। कोई बात कोनी है, 2-2:30 बजे आऊंगा मैं। छोरे की इच्छा या है कि मैं एक बार बात करना चाहूँ। आजकल बेबे चल रहा है ट्रेंड, हैं? किमे बात कोनी है। ठीक सै भाई, मैं कॉलेज में जाके आ जाऊंगी फिर। हाँ, 2 बजे चाहिए मन्नै तू। मैं 1 बजे तक आ लूंगी। ठीक सै तो। ठीक सै। ये फोन नहीं फूकेगी गाम का में। यहाँ आजकल इसे फोन आ रहे हैं, गाम का में धरते ने सारे ना बंद भी हो जाए और वो बैटरी पी जाए। किमे कोनी पीऊं भाई। तेरी भाभी उठ रही है, चा चू बना ल्यो किमे। बनावां हाँ। इब तो या सूख गई ना, बांध दे। वो किमे पीसे देने। क्यों? मिल खुद रही हो रे। देख, जो कहूँ ना, वो काम कर ले। अच्छा। किमे सिर में दर्द हो रहा मेरे, और डॉक्टर गोली गाली लेनी है, और वो खाद बीज आला हिसाब करके आना था। तू हिसाब करेगा? कर गया या कदे हिसाब? तो आज कर आऊंगा ना, मन्नै बेरा पाटा घर में के लेन देन हो रही है। हाँ, मन्नै बेरा है, क्यां खातर रुपया मांगे, आज पीण नै कोनी पाई होगी तन्नै। एक बात बताऊं, घणी तर तर ना बोल्या कर, तेरे तो 70 बार कह रखी मन्नै। नी कूणिया तले ऐसी देख मारूं, तेरा समझ नहीं आओगी तन्नै। और कर भी कैसे कह दूं, सारी ना हाथ उठाना। ले भाई। कमा के खा ले। पीसे दे दे आराम तै जाके, जा। क्यों? मेरे धोरै कोनी 1 रुपया भी। माँ तै मांग ले। हैं? माँ! तू बता। ना ले पैसा। ना दे पैसे। हैं? और कौन देगा? मैं कित ले रही हूँ रुपये? खजानची तो तू बणी हांडै, हैं? छोड़ दे। न्यू कर, रुपये दे दे, रुपये दे दे। जा, रुपये लेके जा। हाँ, तन्नै कमा के तो राख्या के, जो ल्या के दे द्यूं तन्नै? मैं खूब कमाणी आदमी था, पर जब तै तू मेरी जिंदगी में आई है ना, मेरी जिंदगी तन्नै नरक बणा राखी है। मन्नै तेरी जिंदगी नरक बणा दी? अब भला माणस, मैं तो तेरे घर में डट रही हूँ, अर एक कोई तो तेरा रहवै भी कोनी। जा ना, या राह पड़ी। चली तो जाऊं, मेरे माँ बाप नै इसे संस्कार कोनी दिए। तेरा होंदा मन्नै सबकी सुणनी पड़ै। एक बात देख ले, सारी हाण मन्नै कहे जाए, फिर तेरै कोई असर ना पड़ै। क्यों दाब में तू? क्यों सुण्या करै? हूँ दाब में। क्यों, मेरा आदमी इसा मिल गया मन्नै, जो कमाण का नी धमाण का। तू लुगाई सै के है? 24 घंटा अपणे मर्द की जात पिटी जा तू, जा। मैं तो लुगाई हूँ, फिर तू माणस कदे ना बणै। मेरा देख पारा हाई ना करै, अर तू चुप चाल रुपये लेके दे जा, जाइए। मेरे धोरै कोनी रुपये, एक बार कह ले, चाहे हजार बार कह ले, लेणे नी तो माँ धोरै जा। हाँ, घूरावै के है? तन्नै रुपये दे जाओ, वो आदमी तो अच्छा लागेगा। जिस दिन देण की टाल कर दे रुपये, आंख्यां नै और काढे फिर। तेरे खातर धर राखे हैं सारे। किते नहीं घुमाई कर, काई रामफल और कै गई थी। रामफल और कै? हाँ, और के काम था? ये सारे तन्नै बताणे हैं के? तन्नै एक काम की बात और बताऊं? के? मैं तो दो तीन बारी ल्याया रिश्ता आळ्यां नै, अर मुड़कर तन्नै जिक्रा ही नहीं करया। तो मुड़ के जिक्रा के करूं भाभी? सारे काम पक्के, बाळक भी समझ में आ गया था, बेरा नी कौन के था, ठूस मार दी। एक बात बता दे, गाम में थारा ऐसा कौन दुश्मन हो रहा है जो जबे भांजी मार दे है? म्हारा तो कोई दुश्मन कोनी सा। तो फिर न्यू क्यूकर? हाँ? सारा काम समझ में आ गया, अगले की हाँ होणी बाकी रह रही थी, और फिर भी न्यू बोले, बोले ना जी, म्हारे तो तो फिर इब उनका गेला तो के खासी है, के देश पाणी का भरया, और कोई कोई नहीं रिश्ता आळा। ना, और सै, एक दो और सै, उनका आगे भी जिक्र करूंगा। फिर मैं तो न्यू कहूं था, इसा सै कौन यो निरभाग जो बधी बेल काटै किसे की। जिक्र आज कोई नहीं। चाह पे आवां। करा दे ही हो रिश्ता तो। रिश्ता तो मैं करवा दूंगा, रिश्ता आळी आंट कोनी लागै। फिर मैं ओ एक काम और करिए। हाँ। घणा नहीं तो थोड़ा बहुत उस भाई नै समझाया कर, न्यू तो सारी हाण पिए जा, के मतलब है भाई? इब के करां भी, वो तो बस का कोनी, समझदा है, समझगा। ये तो दुरानी भी निकल रही, साकळ मार राखी है। हाँ, चल फिर कोई बात नहीं। तेरे होगी। चाह तो बणा ही ले, तन्नै बनाणी कोनी आंदी। रहने दे फिर, वा कोई नहीं है तो मैं कोई नहीं आंदी, रामफल कानी है, जाके आऊं, मन्नै जरूरी काम सै। एक बात तो भाभी, दोबारा। भाभी, थारा भी करड़ा काम सै। जब वा हुंदी ना, तो अच्छी भली चाह पी ले। अरे, इब है ना, ना बोल्या, मैं तो कोनी पींदी, रामफल कानी जाके आऊंगी। फिर उसके धोरै तो सौ बतलाऊं, और तेरे गेला गाल में बतला ली। अच्छा। बता। चलो, ठीक सै। हाँ, सच्चे न्यू कहूं था, दो चार दिन में एक रिश्ता आळा और लेके आऊंगा, और हाँ। किसे आगे जिक्र ना कर दिए, किसे नै नहीं बेरा पड़ना। हम तो पहली भी कदे जिक्र नहीं करे, और ईब भी कोई नहीं करां। वा बात तो ठीक सै, फिर जिक्र होवै क्यूकर सै, या सोचो ना तम। तेरे छह यार है, सोच लिया होगा आज फलाणा का रिश्ता करा, उन्नै जाके भांजी मारी होगी। मेरा तो ब्याह में मुकदमा मान जाए लोग, किसे को बैठ जाऊं तो कहें ना कि मैंने हाँ। कि मैं दाल में काला सै। ठीक है ला, ठीक सै। मजा आया, और जरूर ले आइए, कोई है जो सा। हाँ, हाँ, जरूर, क्यों नहीं, हम बाळक तो म्हारे सैं, चाय घूंट तो पिए ले। ना। चलो ले, ठीक सै। वो चोर बड़ा है, ले है ना। डटिए तो सत्यानाशी। क्या होया है? क्यां तै बगाण लाग रहे डोबरे नै? मेरी बात सुणे। मेरी बात सुणे? पहले तो मेरी बात तू सुणे। लुगाई कोन्या, भाभी हूँ तेरी, ढंग से बोलिए। ए छेणे। तू मेरे पै हाथ किसा ठाया तन्नै? तो डोबरे नै क्यां तै फोड़ण लाग रहा है? हैं? तेरी लुगाई ल्यांदी आ रो रही है के? तेरी लुगाई तो किसे काम की कोनी। हाँ तो छोड़ लुगाई पे तार ना जाके ना, ओड़ै तो पार चालदी कोनी। इन डोबरे लाग रहे बगा बगा के मारने। हिस्सा मेरा भी में। क्यां का हिस्सा? के करदा रो रहा है? आया साला चाल के ना, मुंह पाड़ दिया हिस्सा। मेरे खसम की कमाई लाग रही है। मैं किमे ना करता। के करे तू? हैं? के करे? पीने का सवाल न्यू बता दे, दूसरा काम यो करूँ मैं। देखा है ना, आ गया तो भरे मूत पी के ना। अरे साथे गलोटी थी, आंख लगी थी। के बात होगी? क्यों? संभाल ले ना, ठीक सै। तेरी बात थी सुसरी। इब कित आगे रुपये? किन्नै मिलगी पीण नै? मन्नै क्यों? बस जाण दे हमनै, ना छाती फूकै। मेरी बात सुण सुसरी, तू ही किसे कर्म की कोनी, नहीं या मेरे आगे फालतू बोल जाएगी। ए, करामाटी करण आगी तेरे धणी की। के करवाओगा? सर फड़वाओगा मेरा, हैं? समझा लिया ना? ना ते। मेरे कान्ही बार बार नहीं चालेगी। ठीक है वै, गलत के कह्या इसने? बोल ना। तेरी या है, मेरे तो मन्नै मार रही है। आए का मैं दारू पीऊँ हूँ मैं? क्यों पीवे? तू उनकी है। मैं तो तेरी थी, फिर तन्ने नहीं लक्षण इसे कर। अरे हमने कोनी बनानी है अपनी, अपनी ना अपनी बना के ना रख, समझ में आगी? यो जुलूस इस घर में नहीं लिकड़ना चाहिए, समझ में आगी? अपनी ना अपने घर ले जा, उड़े काट लिया कर जुलूस, उड़े पी लिया कर, जा अपने ससुराल, ले जा इन्हें अपने घर। मैं क्या करूंगी इसका ले जाके? क्यों? तब नहीं ये तमाशा करेगा। या घर में हिस्सा है मेरा, हिस्सा। हिस्सा है, हिस्सा, हिस्सा तो बड़ा मुंह खोल दे तू। हाँ। कमा के भी लिया करे, हैं? घर के खर्चे में भी हिस्सा दिया करे, हिस्से आला है तो। क्यों? थमने छोरी ब्याह दी, हिस्सा दी थमने? तन्ने ब्याह दी। मैं ब्याह दूंगा। कड़े तै ब्याह देगा? कितने गिन्नी ले रहा गोज में, दिखाइए। कड़े तै पीण नै। ए बेबे, क्यों माथा मारा इसके गेले? लाई रहा उल्टा सीधा बोलणी हो। फिर इसकी जबान टूट रही है। छोरी ब्याह दी, घर में हिस्सा सै, लेके दिखाइए तू हिस्सा ही। मैं दूंगी तेरा हिस्से। अपने ले जाओ पराड़ ते, छाते की लोटी थी। सरक ले, क्यों बेइज्जती कराण लाग रहा? इबे भी फोड़न लग रहा है, इबे फोड़न लग रहा है, तो ने। माँ, ये अच्छी बात तो है कोनी। ये तो नू बता दे, कुण ओटेगा इतने दिन? तो भाई मैं के करूं, मैं के घणी खुश हूँ, सब किमे फोड़ तोड़ मचा राखी थी। तू कित मर रही थी? कित मर रही थी? मैं घेर कानी जा रही थी, आई जे जमा सांग खिंडा रख्या, बुरे हाल है। नीना वा रीना बड़बड़ कर रही, ऊपर वा रोंदी सुणै थी, हा हू मचा रखी। मारूंगा, ना मरया तो मारूंगा सारां नै। हाँ, देख ले, इब भी कोन टिक रहा। सारां नै मारूंगा। कोनी टिका भाई। मारूंगा सारां नै। कौन सा है? बड़े को के करके छोड़ेगो? सुसरी, अरे। ये लठ क्या हाथ में है? हैं? इसने मेरा सारा ने दे दे धक्का, कट जा इसकी रांद है। सारे का लहू पी रखा है इतनी दुश्मन ने। मेरा मारी तो किसी मारी अगली ने। तेरा लागे तो कोनी, दर्द रे प्रदीप इसका। मेरी लुगाई ने आज तक मेरे चार आंगली ना लगाई। दिखा। हैं? प्या दूंगा। ओए, बकवास नहीं है। हाँ, बताई थी है नी, एक थोड़ मारा। आई रोइयो। की सड़दान डगा तू। ए, हाँ, रैंडिया। मामे रैंडिया, तू रे। ए, लुगाई का गुलाम। हाँ? देख ले, बोल नहीं बीबी, जे जबान इसकी काबू में हो। चुप हो जा। नुक्का नु चेप दूंगा साली ने। बता दूं। के ले रही है यार? भाई, किमे शर्म कर ले, थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी तने? अरे मैं कितने दिन हो गए रोंदे ना, चाल रे उड़ा काम संभाल ले, तू आड़े लाई रहे तमाशे बनाने। अरे यार जिंदगी 2 रुपये कमाने की, भाई मान जा, हाथ जोड़ूं तेरा का। एक तलाक नहीं रहूं सीर में मैं। सीर में तू के ना रह, सीर में मैं ना रहूं। तो कौन भूखा बैठा है तेरे सीर में रहन का? इब नू बता दे, मेरे बाबू ने बुलाऊं कि बिना बाबू का काम चल जाएगा? डट जा कुत्ते, डट जा तू। ए बेटी। ना, बुलाण दे, पंचायती है ना बाबू। ए बेटी। साहब है रे। अरे डट जा। ए बेटी, हाथ जोड़। अरे प्रदीप, झोली मांडू रे। ये थोड़े ही दिन, ये छोरी आले, ब्याह का आले मेरी झोली में। ए, क्यों छेछर कर रही है माँ? ले, ऐसे तो झोली ने फैला के खड़ी हो जा। मारे सर फोड़ देगा, कोई ना कोई आयो। ले। माँ, या तेरी इज्जत है। मैं बोझ हो रही हूँ के? मेरी दो रोटी थारे पे। बेटी, बोझ कोनी हो रही। जो भाई बेबे ने ब्याह दे ना, वो माँ पे कोनी बनदा, और जो सीर में बन जा ना, वो न्यारे होके कोनी बनदा। ये लोग हंसेंगे। इसे, इसे भाई ब्याह देंगे। इब कोनी हंसदे के वे लोग। अरे मन को तू तो डट जा। मन्ने डांटे पे भी, क्यों लठ मेरे मार दे वे, सर के दो टूक हो जा, फिर अरे। कोनी मारे। छोरी ब्याहणी है ना, न्यारो के ब्याह देंगे, रुपये लाने हैं। तू ब्याह होगा? हाँ। अरे एक बात है, तू को काम करना हो, सीर में कर लियो। अरे या एक ब्याहणी रह रही है, तीन बालक आपां दो ब्याह थे दिए, छोरी के सीर में यो एक काम तक कस का है, सारे कुणबे में दारू प्यास का है, जो थारा में ब्योंत हो पीण का तो। अरे देख वो साला राजी हो कितना। वो मर गया थारा बाप, नहीं मन्ने क्या ना थारा आगा हाथ जोड़ने थे, आप ब्याह देंदा। छोड़ दे भाई, इसमें किम्मे फायदा कोनी। मैं छोड़ सकूं हूँ साजा। हाँ, मेरी बात सुन रे प्रदीप, सिर्फ 2 दिन की कह रखे हो तेरे चाचा पाउन ने, हैं? नु कहता भाभी पक्का रिश्ता है, और 10 दिन का ब्याह ले लूंगी, और ये छोरी ने ब्याह के भेज दूंगी, फिर ना मैं रहंदी, ना मेरी छोरी आंदी, मैं किते वृद्धाश्रम में बैठी रहूंगी, और आड़े मर लिए तू। हाँ, ठीक से फिर, 2 दिन तो नू लिकड़ जाएंगे, फिर देखूंगी 2 दिन में कुकर तै या रिश्ता पक्का हो जाएगा इसका, और कुकर पीनी छोड़ देगा। जब छोरी का ब्याह साजा में करोगे ना, तो मेरी एक शर्त है, जो रिश्ता करना आवेगा, उसने पहले लाल परी मेरे गैल बैठ के पीणी पड़ेगी अर फिर म्हारी छोरी का दर्शन होगा। ओ भाई, मैं न्यू कहूँ हूँ, इतने दिन जो तन्ने तमाशे दिखाए ना, ये तो भुगत लिए है। वो बाहर के आवैं ना, जे तेरे पर ढंग सिर नहीं बोल्या जा ना, तो ये जबान पर ताला ला लिए। सही कहूँ तन्ने, बात ना दिमाग में फिट कर लिए, नहीं बात अच्छी नहीं रहू। रे टोटे का घर। ये भी पाड़ दे। अर लाग जांदी जे मेरी आंख में लाग जांदी। तेरी तो चाहे बेशक फूट जाओ, इतनी क्या मतलब है? इतनी चिंता होंदी तो ये काम कोन करी हो। म्हारी छोरी सलामत रहनी चाहिए, ब्याह करना है इसका। वो मन को था, वो तो कर दिया ब्याह। अच्छा, मैं मेरी जबान पर ताला ला ल्यूं और साझे में पैसे लेओ आधे, फिर के सूरत है? कौन दे जा रुपये? कौन दे के जा है? हैं? किसके धोरै ले आते हो? माँ, खेती वो आधी, जो नाज दा दाणा है। इसकी भीतर बड़ के बकवास सुन खातर खड़े हो गया। जा। भीतर नहीं, ऊपर ले जा अपने ना। भीतर सारा का बास करेगा। बांगड़ पिया दूंगा, बता दी है। तू चाल तो ना जा नहीं। हाँ। तो जा, मरेगा नहीं मेरा हाथ तले। ए, जुबान में जंगेड़ के और कुआड़ जड़ दे इसने। मैं मूत लेगा, मैं। दिन भर, दिन भर देख के बेशर्मी खिंडती जाण लाग री है। रहना गंदा कर दिया सारयां का। कोई बात कोनी माँ। बात तो क्यों कोनी, बात तो बड़ी हो रही है, हैं? समझ या छोरी ब्याहनी दूभर हो रही है। तो ब्याहवांगे भी। मेरे पाछे लाग जाओ तम सारे। कोई कोन लगदा। बेटी पाछे। राजी, आपने पढ़ाई कित तक कर रखी है? बीए का लास्ट ईयर चल रहा है। आप जॉब किस चीज में लाग रहे हो जी? मैं बैंक में क्लर्क हूँ जी। अच्छा। और नजदीक में जो अपना गांव के सारे गांव लग गए, उसमें अपनी ड्यूटी है। ठीक सै। और कुछ पूछणा हो आपने? पूछना बस, शादी के बाद पढ़ना चाहोगे क्या? हाँ, पढ़ना चाहूँ। मेरा सपना है पढ़ लिख के नौकरी लागूँ। कोई दिक्कत कोनी, पढ़ लियो। वैसे काम कुम की तो कोई दिक्कत वाली बात ही कोनी। ठीक सै जी। ठीक है, एक बार फोन आवा। ठीक। भाई करूँ, 10 मिनट में करूँगा, चल रहा है। हाँ, हाँ, कर लूँगा मैं फोन पक्का। ठीक है भाई। राम राम जी, कड़ गए? के बात जी, होई कोन थी बात? ना, ना जी, इसी कोई बात कोनी, मैं तो फोन आ गया तो बात करण गया, फिर मैं बेरा कोन कित गए। शर्मा गई होगी जी। कोई बात ना। न्यू बताओ, मेरी ननद पसंद है क्या आपने? हाँ, म्हारी तरफ तो जी सब कुछ फाइनल है। अच्छा। हाँ। ठीक है, नौकरी भी लाग रहे हो तम, और इनका के है, ये सच्ची कोन बतावे, मेरे तो झूठ कोनी बोले जावे। सच्ची कोन बताओ? हाँ। क्या बात होगी? बस इसी बात है जी, मैं कोनी चाहूँ थारी जिंदगी खराब हो। किमे बात भी हुई होगी, बात बताओ फिर। बात बता दूँ जी? तो बताओगे जब तो। बात तो यह है जी, इसमें ऊपरी पराई है। हफ्ते में 2 दिन जमा दुखी करे या, बाकी थारी मर्जी है। हैं? करो जिस तरह कर लियो। ऐसा कुछ लगता तो कोनी इसका मैं। लाग तो आपने जाएगा, एक हफ्ता उरे रह के देखो। या बात है, सच में है या बात? मैं झूठ क्यों बोलूंगी जी, मेरी ए ननद है वा। फिर हम कोन करदे इसका, म्हारी तरफ से तो कैंसिल है। देखो जी, मैं न्यू कोन कहंदी कैंसिल करो, आप इलाज करा लियो। ना, ना, करवा रख इलाज। हे भगवान, बण्या काम, टल्या टाला। अरे, इसा के कर्म आगे रोड़ा अड़ गया। आड़े तो जमा ठीक ठाक हाँ बेर के गई, उनका भी फोन आ लिया, बोले, "हमारे कहते तो टाल सै, हमारे कोनी समझ में।" माँ, कोई बात कोनी है, न्यू कह्या करे जड़े का दाना पाणी हो ना, उड़े जाया करे बालक। इसका तो सारे तै दाना पाणी उठ गया के। इसी किम्मे बात कोनी है। और मन्ने इसा ढंग दिखा को उनको गाम का ना, अड़े रहे माँ। क्यों चुगर दिन रिश्तेदारी लिकड़ जाए, यो दारू पीवे ना, यो बहुत मोटा रोग सै। लोग है ना छोटी छोटी कमी देखे, बांझी मारण होना चाहिए। के बेरा कुण बता देंदा होगा। भाई प्रदीप, मन्ने तो किसी का बुरा चाह्या कोनी, पर मेरे बालकां का बेरा नी कुण बुरा चाहवे। बे माँ, न्यू कह्या करे। काका। माँ। हाँ। बालकां ने कहिए एक बार चाय बना देंगे आपके खातर। चाय पीण कोनी आया मैं। तो? मैं तो न्यू कहण खातर आऊँ, मेरी जूती क्यों तुड़वाण लाग रहे हो, जो थाने रिश्ता करणा है नी। तो फिर इनका बाप तो कोनी, और कौन तोड़े? अरे बाप कोनी है, मन्ने बेहूदा क्यों करो हो? तो मैं आपे ठूस मारनी है, आपे सारे काम करनी है, मेरी जूती घिसगी सारी। के बोलण लाग रहा काका तू? ठीक बोलण लाग रहा हूँ भाई मैं। अरे मन्ने के बेरा के चालबाज लोग सो तामे। म्हारे मन्ने बेहूदा करण लाग रहे हो, बोले रिश्ता कोनी होंदा। तो फिर अलगा ही बताओ, किसने ठूस मारी? म्हारे घर में कौन है वो दुश्मन मेरा साला इसा? ठूस मारनी है थारे घर में सै, बाहर तै कोनी आवे को। म्हारे घर में? हाँ, थारे घर में। मन्ने तो बेरा पाट्या, मेरी तो पादल धरती लिकड़ गी, रै माँ तेरी बेटी के साथ जुल्म। तो फिर तेरा नाम का भी बेरा होगा। ए माँ। नाम का बेरा है क्या तो कोनी? तो तन्ने के बेरा कोनी? भाई जी। वो देख ले, यो बेवड़ा है ना, बेवड़ा पक्का ओ भाई, बेवड़ा तो क्यों जा है तू? बेवड़ा, इसमें कोई खोट कोनी। उसे का पाओगा काका, 1 मिनट में ले। रात रहा। ले, खामखा। उरै आ रै कमीणे, तन्ने जमा हद पार कर दी। तो काका, न्यू बता, म्हारी छोरी, म्हारे में तो कौन ठूस मारेगा? यही तो समझ भाई, इस बात का मन्ने बेरा कोनी, कौन ठूस मारेगा, क्या खातर मारेगा। थारे वा छोटनी नहीं बहू, उसने बुलाओ। मैं? हाँ। छोटनी बहू ने? हाँ। चंपा? हाँ, चंपा। चंपा! तू के कहण लाग रहा? बूझ ले ना उसते। मेरे ते क्यों बूझो था मैं? हे भगवान। दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। कड़ै है वा, लतड़े धोण लाग रही। उरै आ। या आएगी। हाँ माँ, के कहो थे? ए बे, मैं तो के कहूँ थी, ये तेरा काका कहवै, इसकी सुण ले, यो के कहवै है। मैं के झूठी कहूँ भाई? तू छोरे ने के बोली? अक इस छोरी में भूतणी आवै है, हैं? बूझ लो इस बहू ने, नहीं कही हो तो। वही बात है उनने। उनने नहीं, जितने रिश्ते आले आए हैं, सारे में ठूस मारण आली आए सै। तन्ने के मिल गए? एक तम बतलाओ बा, थारे घर का मामला है, मैं तो कौन सूं? तम जाणो, थारा काम जाणे। ए? क्यां में सेंध बण रही तेरी या छोरी? बेबे। के बेबे? मन्ने न्यू बेरा था, इसका ब्याह हो गया नी, अपन न्यारे न्यारे हो जांगे। अर न्यारे होए पाछे वो किमे कमांदा कोनी, मन्ने तो भूखे मरना पड़ेगा। अच्छा, मतलब अपणा फायदे खातर तन्ने छोरी की जिंदगी भी कोनी देखी, अक बर्बाद होण लाग रही है। आज के टाइम में छोरी के रिश्ते टूटणे ना नुकर होणी, तन्ने बेरा है। एक दो रिश्ता और टूट जावे ना, या पीसे दे भी कोनी ब्याही जावे। तो रिश्ता ने के इबे ब्याहण आली होगी या, यानी है इबे तो। जब मैं सोचूं माँ, वो मेरे गेला तो ठीक ठाक बात करके गया था, पाछे ते कुकर नाट गया। तो या नाटगी बेटी। क्या लोग ना भूतनी आ? हाँ। तो कोई क्यों घबरागा? हाय भाभी, मेरे में कद भूतनी आ गई और कद सी देख ली तन्ने? पूजा, इसमें तेरी कोई गलती कोनी, जे गलती है तो वा मेरी है। भाभी, तू मन्ने ही कह देंदी, मैं ही नाट जांदी उनने, या भांजी मारनी के जरूरी थी? तो 25 साल की हो रही है, और कद ब्यावांगे? बूढ़ी करके ब्याहिए, इब्बे के है, ब्याहण की थोड़ी होई है, इब्बे तो पोतड़े में ही सै या। डट जाओ। हाँ भाई। हाँ ताऊ। कोनी न्यारे होंदे, इब्बे जीऊँ हूँ ना मैं। क्यां ते कोनी होंदे न्यारे? के शिक्षा देण लाग रहे हो? एक तो लाग नहीं रो सिर में। अरे ठीक सै। अरे तू तो सोच ले कम ते कम। के सोच ले? वो म्हारे लां निर्भाग तो सोचदा ए कोनी। अरे चलो, या ही बेचारी सोचा है भाई, कट्ठे रह लेंगे, सुथरा काम चले जाएगा, उसने तो कमा के ठंडी जानी। नीति तो देख कितनी खराब थी। बेबे, मेरी नीति कोई खराब कोनी, बस इसे बात का डर था और मैं न्यू कोनी चाहूँ। छोरी की जिंदगी खराब हो जाए, ठीक सै, पूरी जिंदगी छोरी का बोझ तू ठा लेवे, एक तरह खसम ठा लेवे, हैं? आज ते पीहर में खटा होई है छोरी। सही कहवे, इब इसका रिश्ता कर दियो, इब मैं कुछ ना कहूँ बीच में। कुछ ना कहूँ। और मैं न्यारी होऊंगी फिर माँ, बता दी है, मैं बुलाऊं मेरे बाप ने फोन करके। के करूं भाई, मैं तो एक महाभारत बन गई जिंदगी की। आपे आले जड़ काटण लाग रहे हैं, औरां ने के कह दिया। माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे नी। ये के माफ कर दूं? माफ करण आले तन्ने काम तो कोनी करे। माँ, मन्ने बेरा है, मन्ने गलत करया यो काम। फिर मैं भी के करूं, तेरे बेटे ते दुखी हो रही हूँ मैं भी। मैं भी न्यू सोचूं, सीर मरे होगे जद ही कोई खाण ने मिलेगा, न्यू तो वो कमांदा कोनी। भाभी, फिर दारू वो पीवे है, मेरे में के तू बदला काढ़े थी? पूजा, तू एक वो मोहरा है जिसके कारण हम सीर में रह सकां थे। अर माँ, अर भाई, गलती होगी मेरे तै। थामने किमे गलत सलत कह्या, ऊंच नीच बोल्या। अर हाँ, आगे तै मैं तेरे गैल काम करूंगा अर दारू का हाथ भी ना लाऊं। जे ये काम कर ले, तो या कहाणी कोनी बणे जो आज या बन रही है। अरे थारी तो कमी, अरे छोरी ने भुगतनी पड़ी। के बात है? तो बढ़िया काम हो जाएगा ना। के बढ़िया काम हो जाएगा? जे एक बार तेरे दूज वर्गा ठप्पा लाग जा, वो हट जाएगा? सगाई तो भाई कोई पसंद आवे, कोई ना आवे, जरूरी थोड़ी है। थम तो बात का मुकदमा बना दिया इस चीज का। प्रदीप है, के भरोसा है, सांझ होई नहीं यो पी के आवेगा। माँ, मन्ने सब तै प्यारा मेरा भाई सै, मैं मेरे भाई की कसम खा के बोलूँ, आज पाछे दारू ना पीऊँ। ठीक सै भाई, ये भी सुधर जाएगा तो, किमे कोनी बिगड़या है। माँ, कोई बात कोनी है, का करे, सुबेरे का भूल्या अगर शाम ने घर ना आ जा ना, तो भूल्या कोनी हुंदा। ठीक है भाई, माँ भी याए चाहवै है, सुधर जाओ, सुथरी ढाली छोरी नै ब्याह के टोर द्यो, आगे की आगे देखी जाओगी। अर भाई, एक बात कहूँ थारे ती भी, ये छोरी तो ले ब्याहवांगे, कदे पाछे फिर तो न्यू कह दे, हो जाओ न्यारे, हैं? ना। स्वार्थी भी नहीं होणा चाहिए इंसान नै। ना। मानां हाँ मैं, तन्नै एक आड़ ली है इसकी, लेकिन इस तरह आड़ नहीं लेणी चाहिए। एक बार सोच विचार, इब जो पंच अर आए हैं रिश्ता आले, गांव आले नै तो पता चल लिया उनका, उन सोचेंगे इसमें सच्ची में उनका पेटा भरण खातर बहुत हांगा लगेगा। न्यू कहा करें व्यापारी अर रिश्ता आला माड़ी भी खुंदक लाग जा नै, तो चो फ्री में बणदा वो काम, मूल भी कोनी करे। ठीक है ना? होगी गलती। कर लो काम। ठीक है।